हाल बा भाई लोग, एक बार फिर से स्वागत बा आप सबके देसीला चैनल पे। आज हमनी के बात कल जाई भोजपुरी सिनेमा के एगो देसी स्टार गायक अभिनेता समर सिंह के। समर सिंह के नया गाना, नया फिल्म, शादी और ये आकांक्षा दुबे वाला केस का पूरा कहानी सब कुछ आज एजे पता लगी। तब तैयार हो जाई, काहे की कहानी बड़ा मजेदार और इमोशनल बा। तो चलो शुरू कइल जाओ। मेरी एंट्री से तेरे पिछवाड़े की कुर्सी हिल गई ना। तो दोस्त लोग, समर सिंह के कहानी शुरू होखेला उत्तर प्रदेश के एगो छोटा सा गांव से। इनकर आवाज में एगो जादू बा जे भोजपुरी गाना के दीवाना लोगन के दिल जीत लेला। राह चलता बनल बा दीवाना से लेकर गोरी तोर कमर लचकौआ तक समर सिंह के गाना यूट्यूब पे धमाल मचैले बा। इनकर देसी अंदाज, ठेठ भोजपुरी स्वैग और जोश भरल परफॉर्मेंस लोग के खूब पसंद आला। समर सिंह खाली गायके ना हुवन बल्कि एगो जबरदस्त अभिनेता भी बाड़न। इनकर फिल्म जैसे तारीख और ससुराल में इनकर एक्टिंग लोग के खूब पसंद आयल रहे। हाल ही में इनकर नया फिल्म तेरा मेरा टसन के ट्रेलर रिलीज भइल बा, जब फैन लोग के बीच खूब चर्चा में बा। अब बात कही जाओ समर सिंह के ताजा गाना की। अगर आप लोग YouTube पे भोजपुरी गाना सुनते हैं तो समर सिंह का नया गाना नीमन बाड़ू करिया के और यूपी बिहार हिले तो जरूर सुन ले होखम। नीमन बाड़ू करिया के समर सिंह और नेहा राज के जोड़ी लोग के पसीना छुड़ा देले बा। बोल्ड लिरिक्स, किलर डांस और समर सिंह के देसी स्टाइल, ये गाना YouTube पे वायरल हो गइल बा। होने यूपी बिहार हिले में समर सिंह, शिल्पी राज और सपना चौहान के तिकड़ी कमाल कर देले बा। ये गाना रिलीज होते ही लाखों व्यूज बटोर लेलक। समर सिंह के गनवा में एगो खास बात रहे कि वो चाहे गांव के होके चाहे शहर के, हर जगह के लोग इनकर गाना पर थिरकेला। दोस्त लोग, समर सिंह के जिंदगी में एगो ऐसा टाइम भी आयल जब वो तूफान में घिर गई रहलन। 26 जनवरी 2023 के भोजपुरी अभिनेत्री आकांक्षा दुबे के वाराणसी के एगो होटल में लाश मिलल। आकांक्षा के माई मधु दुबे के शिकायत पर समर सिंह और इनकर भाई संजय सिंह पर आत्महत्या खातिर उकसावे के आरोप लगल रहे। फिर का रहे, समर सिंह के गाजियाबाद से गिरफ्तार कइल गइल रहे और 14 दिन खातिर जेल में भेज देवल गइल रहे। पुलिस के पूछताछ में कई गो सवाल उठल, लेकिन समर के वकील और समर्थक लोग के कहनाम रहे कि वो निर्दोष बाड़न। 7 महीना बाद नवंबर 2023 में समर सिंह के जमानत मिलल और वो जेल से बाहर आइलन। ये घटना समर सिंह और उनकर फैन के लिए बड़ा सदमा वाला रहे। आकांक्षा के खातिर लोग में गुस्सा और दुख रहे, लेकिन समर खामोशी से अपना जिंदगी में आगे बढ़ल शुरू कैलन और ये अपना कला के जरिए लोगन के मनोरंजन करत रहलन। अब थोड़ी खुशी के बात कही जाओ तो दोस्त लोग, 2024 में समर सिंह अपना जिंदगी में नया चैप्टर शुरू कैलन। वो प्रतिभा सिंह के साथ सगाई कैलन और इस सगाई के फोटो सोशल मीडिया पर वायरल हो गई। एकरा कुछ दिन बाद समर सिंह के शादी के फोटो लोग के बीच खूब चर्चा में रहे। अपन ब्याह के फोटो में समर दुल्हा सज धज के खूबे न जमत रहलन और इनकर दुल्हनिया के मेहंदी लोग के खूब ध्यान खींचलक। फैन लोग के बीच बधाई के तांता लग गए। समर सिंह के नया शुरुआत उनकर जिंदगी में नया खुशी और स्थिरता दोनों ले आइलस। तब भाई लोग, समर सिंह के जिंदगी आसान नहीं रहल। आकांक्षा दुबे वाला केस, कानूनी लड़ाई और सोशल मीडिया पर ट्रोलिंग, इस सब के बावजूद समर सिंह रुकलन ना। वो अपना गाना, फिल्म और लाइव शो के जरिए लोग के मनोरंजन करत रहलन। समर सिंह के कहानी हम सबके सिखावेला कि जिंदगी में जितना मुश्किल आए, मेहनत और लगन से सब कुछ संभव बा। वो भोजपुरी सिनेमा में अपन जगह मजबूत कैलन और आज फैन लोग इनकर हर गाना के बेसब्री से इंतजार करेला। यही बीच समर सिंह के नया गाना बलमुआ के बलम आइल। ये गाना तो जैसे बवाले मचा देलक। आज ले ये गाना के YouTube पर करोड़ों लोग देख ले बा। गाना जबरदस्त बा, खूबे नु चटकदार बा। तो दोस्त लोग, का लगल समर सिंह के कहानी से? आज भोजपुरी सिनेमा में धमाल मचावे वाला समर सिंह सही मायने में देसी स्टार बढ़न। अगर रउआ लोग के मन में समर सिंह के गाना, फिल्म या जिंदगी से जुड़ल कौनो सवाल बा तो कमेंट में जरूर बताएं।
देसीला चैनल के सब्सक्राइब करें, लाइक करें और बेल आइकन दबा दें ताकि हर नया वीडियो आप तक जरूर पहुंचे। तब मिलल जाए, तब तक के लिए जय भोजपुरी, जय देसीला।